माणस के भीतर पाइया पित्तल, म्हारे धोरे जो जानकारी है, कुछ इस तरह का पित्तल जो है वो तेरे पेट में है, पाइया पित्तल। कितने टपकाए फिर आज तक? कोई नहीं टपकाया भाई साहब, हमने तो अपनी जान बचाई है। म्हारे आगे तो क्या नाम रहे थे भाई, हैं? बोले साला बोले, तमाम गवाह और सबूतों को मद्देनजर रखते हुए अदालत इस नतीजे पर पहुंची है कि या श्योर है। हाँ, चलाने छोड़े हैं, हाँ, हाँ। पर भूल थोड़ा ना सके हैं भाई। ये चुकरदा जो कैमरामैन वरुण रेड्डी की कहूंगा, एक बार दिखाई, चुकरदा ये तार क्यां तै कस रखे, यू के मामला है? इतनी सुरक्षा की जरूरत पड़ गई, तो ये जड़ सुरक्षा कर रखी पूरी। हाँ। पाइया पित्तल, और पित्तल भी कौन सा? इसा, इसा, ये देखो भाई, ध्यान से देखो। तो भाई, किसे माणस के भीतर पाइया पित्तल और फिर भी जब भूखा हो तो भाई बहुत बड़ी बात हो जी है, बहुत बड़ी बात। एक माणस इसा ही टकरिया हमने जिसके पेट में पाइया पित्तल, और पित्तल भी कौन सा? इसा, इसा। ये देखो भाई, ध्यान से देखो एक बार, यू पित्तल उस माणस के पेट के भीतर है और फिर भी न्यू कह भूखा हूँ मैं। कमाल की बात है। तो आज थारे ती मिलवावांगे। फिलहाल जो है सोनीपत में हम मौजूद हाँ। सारे भाइयां ने राम राम। मैं हूँ थारा देसी पत्रकार धर्म और भाई देसी देख बिना ब्रेक, लाइक शेयर पे गुट्ठा टेक और भाई भूखा के लाग जो ढेक। भूखा कौन है, उस तै मिलवावांगे। फिलहाल एक बार पहले हम भूखा का जो वर्चस्व है वो थारे ती दिखा दें। ये देखो भाई, किस तरह चुगरदे तारबंदी कर रखी है और दूर दूर तक देखोगे तो भाई पूरा इलाका में जित तक भी नज़र जावेगी, और चाहे पूरा सोनीपत की बात करां या पूरा हरियाणा की बात करां, तो कई, मान लिया, अगर इस दुनिया की अगर मैं बात करूं तो कई नाम प्रचलित हैं, उन्हीं में तै एक नाम है गैंगस्टर भूखा। तो आज हम उसके घरां पहुंचे हैं भाई, आड़े उसके ठिकाने पर पूछांगे अक भाई इतना पित्तल, पाइया पित्तल पेट के भीतर और फिर भी भूखा क्यों है? तो इनमें तो कोई दिखदा नहीं मन्ने, वो तो ये शकल तो सारे भूखे दिखते हैं। के नाम भाई? विशेष नाम। हाँ, यू विशेष है, यू कोनी भूखा। के नाम है? संदीप भाई। संदीप, यू भी नहीं भूखा भाई। हमारा भाई नरेश भाई। नरेश, थोड़ा थोड़ा लागे भूखा, लेकिन पूरा भूखा यू भी नहीं। मोनू बन जा। मोनू, इसका नाम नहीं पूछते भाई। चलो, ये नाम जाना है। ना, ना, ठीक है, यू रूसा बैठा है। ले भाई, आ जाओ, मिलवा जा। हाँ भाई, राम राम भाई, राम राम। देखियो, शकल तो लागत है भूखा। और भाई, घणा ही नहीं। हैं? घणा ही नहीं। घणा। तो देवेंद्र भाई, घणा ही रुक्का रोला चल रहा है और चुगरता न्यू कहे बोले भूखा, भूखा। म्हारे धोरे जो जानकारी है, कुछ इस तरह का पित्तल जो है वो तेरे पेट में है, पाइया पित्तल, और फिर भी भूखा क्यों करे तू? भाई साहब, हम तो प्यार के भूखे हैं, लोगों के आशीर्वाद के भूखे हैं। ऐसी तो कोई बात है नहीं कि भाई पित्तल वाली कोई बात है। 20-21 मुकदमे और फिर भी भूखा। भाई मुकदमे तो 20-21 तो ही फालतू हैं। फालतू हैं? हाँ, पर मुकदमे बताओ ना किस चीज के हैं। अच्छा। वो देखो। चलो, उनकी भी चर्चा करांगे आज। हाँ। तो भाई, फिलहाल जो है, बैयापुर तै ताम म्हारे गेल लाइव जुड़ गए हो और हॉट सीट पे, यानी कि बोले देवी और सज्जनों, 9 करोड़ के लिए अगला सवाल, गैंगस्टर भूखा, यानी कि देवेंद्र भूखा म्हारे गेल मौजूद है। तो देवेंद्र भाई, क्योंकि घणा ही रुक्का रोला सुना हमने, और क्राइम की दुनिया की अगर मैं बात करूँ तो काफ़ी उस दुनिया में कदम जो हमने जिक्रे सुने हैं, जो मुकदमे की लिस्ट है, काफ़ी लंबी चौड़ी लिस्ट है। तो क्यूकर के मामला है या दुनिया किसी की लागी? क्योंकि फिलहाल जो ईब तक की जानकारी हमारे धोरे, ईब इस वा जो दुनिया थी, जो क्राइम की दुनिया, जिसमें इसके जिक्रे घणे चाल्या करदे, न्यू भी सुना कि उस तै कुछ बाहर कदम धर लिए। भाई साहब, जब किसी के बाहर आगे कोई चीज पड़े है ना, तो वह उठानी जरूर चाहिए। चाहे किसी तरीके, किसी ये भी हो। कुछ थोड़ी बहुत अपनी लाग बाग थी। हम तो उस तै बचते बचाते अपने उस तै दूर निकल गए पूरे। अच्छा। हाँ। यानी लाग बाग, यानी कि अपने हक की लड़ाई। हाँ, हक की लड़ाई भाई। अच्छा, उसमें रुक्का रोला करे। हाँ, जो भी था, थोड़ा बहुत अपनी जान बचाते हुए इससे दूर हो गए। कितने टपकाए फिर आज तक? कोई नहीं टपकाया भाई साहब, हमने तो अपनी जान बचाई है। म्हारे आगे तो क्या नाम रहे थे भाई, हैं? वो तो जब अदालत में मामले चाले, बोले तमाम गवाह और सबूतों को मद्देनजर रखते हुए अदालत इस नतीजे पर पहुंची है कि। अच्छा, you new बता देवेंद्र भाई, यू पाइया पित्तल पेट के भीतर जो जा रहा है तेरे, हाँ। वो क्यूकर न्यू, मतलब, ये सवेरे शाम ली है गोली या कि फायरिंग में मामला बण्या? भाई, लाग बाग थी। अच्छा। एक आधी जगह के धोखे हो गए, एक आधी जगह हमेशा में भी होगी भाई। अच्छा। हाँ। तो मैं डाइजेस्ट कर ली पेट में, बाहर काढण की जरूरत कोनी पड़ी? ना, वैसे तो बाहर लिकड़ गई थी भाई। अच्छा। हाँ। न्यू सुनी कुछ भीतर भी रह रही है कदी? कोई बात ना, इसी कोई बात है नहीं। रड़कदी नहीं? ना। अच्छा। इन चीजां तै जितना दूर रहो उतना ही बढ़िया है। चलो, तो देवेंद्र भाई तै वह सवाल लेवांगे, यानी कि क्राइम की दुनिया में आदमी जब कदम बढ़ावे है तो उसकी जिंदगी किसी होवे है, और फिलहाल समाज के गेल जुड़ने के बाद देवेंद्र भाई नै किसा क मजा आ रहा है, क्योंकि पुट्ठी गांव में स्कूल में जूते बांधण का जो काम करया था, उसमें भी देवेंद्र भाई स्कूल के जो बालक हैं उनकी नजरां में काफी एक ऊहापोह की और मतलब एक जिज्ञासा पैदा होगी बालकां के भीतर। हाँ। अक भाई, यो भूखा कौन है? क्योंकि शब्द अपने आप में एक वो है। तो सबसे पहले तो देवेंद्र भाई, यू जो शब्द है भूखा, यू कित्ते दिया गया तेरे को? ये अपने गांव से ही बुजुर्ग आदमी थे, जिनका अब तो देहांत हो चुका है। उन्होंने मेरे को भूखा बोला था। अच्छा, न्यू कहना पहले बचपन में जब आपका नाम धरया था यू बुजुर्ग ने, जब यू नाम सुन के चिढ़्या करते आप? तो बच्चे थे, थोड़ा हो जाता है भाई साहब। अच्छा। हाँ। जिब तो कोई भी भूखा के अंदर छोड़ दा। हाँ, अब तो ये पक गया। इब तो आदत सी पड़ गई। हाँ, आदत भी पड़ गई और पक भी गया। तो देवेंद्र भाई, जिस तरह सामाजिक रूप भी हमने देखा और क्राइम की जो दुनिया है उसमें जो कदम बढ़ाए, वो किस तरह का वो था जी, चाहे वो दिन है चाहे वो रात है, एक बेचैनी बनी रहा करदी। का तो दूसरा के ऊपर निशाना साधे तैयार रहा करदे, या किते दूसरा कहंदा सीध तेरे कहनी बनी रहा करदी। वो जो जिंदगी थी, एक एक सांस का हिसाब किताब जो रखना पड़या करदा, वो किसी दुनिया थी और ईब किसा महसूस कर रहे हो? वा दुनिया इसी थी भाई, कोई तो उसमें जाके राजी नहीं। और ना ही किसी ने जाना चाहिए। किसी का भी माँ बाप अपने बच्चे को ये नहीं कहता कि बेटा आप कोई गलत करो। ये सब की अपनी बुद्धि होती है। लेकिन जब किसी का अपनी कोई रंजिश हो जाती है, जैसे गांव है, हम गांव के रहने वाले हैं, ठीक बात। हो जाती है तो थोड़ा बहुत जो वहम नहीं होता आदमी को, बिल्कुल। वो मार देता है। बिल्कुल ठीक। ये वहम नहीं पालना चाहिए। इस जिंदगी से नरक भी अच्छा है। बिल्कुल ठीक बात। तो फिर जिस तरह जो बदलाव की अगर मैं बात करूं देवेंद्र भाई, मतलब जिंदगी में जो बदलाव लेकर आया तू एकदम से, मतलब चाहे वो गरीब और असहाय की मदद करने की बात है, या फिर जैसे मान ले मैंने वो स्कूल में जो स्वरूप देखा तेरा, भाई भूख कौन सी, भाई समाज की मदद करने की भूख, भूख कौन सी, ज्ञान की भूख, भूख कौन सी कि भाई समाज में कुछ अच्छा कर दिया, इस बात की भूख, और गरीब बेटियों की शादी करण का अच्छा काम की भूख, या कित्ते पैदा हुई? भाई साहब, ये तो हमारे संस्कारां में ही है। ऐसी कोई बात नहीं है कि भाई पैदा होने वाली कोई नई बात है या। और ये तो सबके अंदर होनी चाहिए, किसी भी जिसको मदद की जरूरत है उसकी मदद एक दूसरे ने कर देनी चाहिए। अच्छा, मतलब संस्कार में थी, लेकिन एक टाइम ऐसा था जब उसमें विचलित विचलित हो गए तो थोड़ा सा उससे दूरी बना ली थी। समय तो अप डाउन सबका होता है भाई। कुछ समय थोड़ा गंदा निकल गया, बाकी सब ठीक है। अच्छा। हाँ। वो न्यू कहा करा, वो फिल्मां में डायलॉग कहा करा, बोले, "भाई, इन हाथों ने हथियार चलाने छोड़े, भूले नहीं।" तो भाई, या तो श्योर है। हाँ। या श्योर है। हाँ, चलाने छोड़े हैं, हाँ। पर भूल थोड़ा ना सके हैं भूले भाई। कोनी। कल तो कोई नहीं तो फिर बाहर आगा खड़ा हो जाएगा, तो फिर भी खड़ा होना पड़ा भाई। बिल्कुल ठीक बात है। तो देवेंद्र भाई, इब जिस तरह समाज की स्थिति है, उसके हिसाब से मतलब इस तरह के लोगों की ज़रूरत है कि भाई समाज में कुछ अच्छा करया जावे। अपनी जो एनर्जी, अपनी जो पावर है, अपनी जो क्षमता है, उसका एक टाइम तो वो था जो प्रयोग करना, भाई ठाए ठाए करण में प्रयोग। ईब किस दिशा में चल रहा है? भाई, अब तो समाज सेवा वाली ये बात है, टोटल, टोटल। तो इस तरह जो लोगों का जो एक तो होया करदा दहशत में लोग न्यू करया करदे, "राम राम भूखे भाई, राम राम।" और एक प्यार में राम राम करें। पहले भी प्यार से ही राम राम थी भाई साहब। रहने दे यार, भूखे न्यू, या गलत बात है। पहले दहशत वाली राम राम आ करदी, नहीं थी भाई। ईब लाड प्यार वाली राम राम आवे। नहीं, वैसे मान रहे हो आप भाई साहब, लेकिन दहशत वाली पहले भी नहीं थी। हम हमेशा से ही है ना, किसी भी लाइन में रहे, नरम आदमी की हमने हमेशा मदद करी है। अच्छा। हाँ, जो जरूरतमंद होया उसकी मदद पे हम पीछे हटते नहीं भाई कदे। अच्छा, ये चुगरदा जो कैमरामैन वरुण रेड्डी तै कहूंगा एक बार दिखाए, चुगरदा ये तार क्यां तै कस रखे, यू के मामला है? इतनी सुरक्षा की जरूरत पड़ गई? सुरक्षा की बात नहीं, इसमें बंदर वंदर ज्यादा है भाई म्हारे आड़े। बंदर ज्यादा है कि हड़बादी माणस? ना, ना, बंदर वगैरह जो हैं वे ज्यादा हैं। अच्छा। तो बालक बुलक खेल रहे हैं, फैमिली रहती है। तो ये जड़ सुरक्षा कर रखी पूरी। हाँ। न्यू सुनी भी पूरा बंदोबस्त करके रखो और गनमैन और चुगरदे न्यू पूरा। ऐसी कोई बात नहीं, गाम राम में रहे हैं, भाईचारे में रहे हैं। कोई ऐसी गनमैन की इस तरीके की कोई वो नहीं है। तो देवेंद्र भाई, जिस तरह मान ले, एक वह दुनिया थी, इस दुनिया में के लागे और बड़ा लक्ष्य के लेके चल रहे हो, जो भूख है, न्यू कहा करें भाई, घर के भी न्यू कहें, बोले, "कितनी रोटी खुआ ले, फिर भी ना भूखा ही रहना।" हाँ। तो ईब जो भूख है, उसको किस लेवल तक लेके जाओगे, अगला लक्ष्य के है, किस तरह का समाज में, क्योंकि इलेक्शन भी फाइट करया। हाँ, इलेक्शन भी लड़ा। और उसमें भी काफी न्यू कहा करें, पहला इलेक्शन था यू? हाँ, पहला इलेक्शन था। पहला इलेक्शन था, उसे में आच्छा रुक्का रोला हो गया। बस लोगां का प्यार है। लोगां का प्यार है। तो इब आगे के लक्ष्य, के टारगेट लेके चल रहे हो जिंदगी का, और इस भूख को किस लेवल तक लेके जाओगे? भाई साहब, लोगां का प्रेम म्हारे प्रति इतना है कि हम आगे बढ़ते रहेंगे। चलो भाई, ये देवेंद्र भूखा, जो कि वा बात है, बोलण में कम और काम करण में ज्यादा विश्वास रखे है, तो कुछ अंदर की, भीतर की बात कढवाण की हमने कोशिश जरूर करी, लेकिन भीतर की भीतर में रह गए। ज्यूकर पाइया पीतल ने भीतर में रख रहे नी, न्यू बातां ने भी भीतर में रह गए देवेंद्र भाई। ना बड़े भाई हो आप, ऐसी कोई बात नहीं, हम तो जो भी बोले आ रहे, स्पष्ट बोले आ रहे भाई साहब। जो भी कहूंगा सच कहूंगा, सच के सिवा कुछ हाँ, हाँ, बस यही बात मानो। और अपने बालकां तै भी नहीं बतानी पड़े भाई, जो भी बोलना सच बोलना। बिल्कुल ठीक बात। ये बाबू झूठ बोला तो बालक के कहेंगे? बात में दम है। हाँ। चलो भाई, ये थे बैयापुर से देवेंद्र भूखा, और जिनकी एक दुनिया तो वा थी भाई, जिसमें कि इस तरह के खेल खिलौना के खेल खेल्या करदे, और फिलहाल जो है लाइफ में तब्दीली ल्याके और समाज के लिए कुछ अच्छा करण की भूख पैदा हुई है। और या जो भूख है, वा किसा रंग लेके आओगी, वो आण आला बखत बताओगा। और इनके जो दूसरे नंबर की जो भूख है, यानी कि समाज के अंदर काम करण की जो भूख है, उसके नमूने तो हमने आण आला टेम में संसार क्रांति पर देखण ने मिलेंगे। और हम क्राइम की दुनिया के जितने भी लोग हैं, उन तै भी एक अपील जरूर करांगे कि जिस तरह देवेंद्र भाई की भूख चेंज होकर दूसरी भूख में तब्दील होगी, तो भाई नाम आज भी बेशक तै भूखा हो, और उसका कुछ लोग खूंखार आले तरीके तै जाणै है, लेकिन ईब जो दुनिया में, जुण सी दुनिया में कदम धर दिया है, उसमें लोग लाड प्यार तै देवेंद्र भूखा के नाम ने जाणा।